अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं
भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं भयसनदेन चराचरं
तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यसनदेन चराचरं तत्पदं दर्शितां येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण।